ਇਹ ਰੇਡੀਓ ਕਸ਼ਮੀਰ ਜੰਮੂ ਹੈ। ਬੜਲੇ ਖਬਰਾਂ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ। ਪਹਿਲੇ ਖਾਸ ਖਾਸ ਖਬਰਾਂ ਕਨੇ ਮੈਂ ਜਗਮੋਹਨ ਸ਼ਰਮਾ। ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਹੋਰ ਅੱਜ 13ਵੇਂ ਅੰਤਰਰਾਸ਼ਟਰੀ ਤੇਲ ਤੇ ਗੈਸ ਸੰਮੇਲਨ ਪੈਟਰੋਟੈਕ 2019 ਦਾ ਵਿਧੀਵਤ ਉਦਘਾਟਨ ਕਰਨਗੇ। ਆਤੰਕਵਾਦੀਆਂ ਆਸਿਆ ਸ੍ਰੀਨਗਰ ਦੇ ਲਾਲ ਚੌਕ ਚ ਕੀਤੇ ਗਏ ਗ੍ਰਨੇਡ ਹਮਲੇ ਚ ਪੁਲਿਸ ਦੇ 4 ਜਵਾਨ, CRPF ਦੇ 3 ਜਵਾਨ ਤੇ 2 ਆਮ ਨਾਗਰਿਕ ਘਾਇਲ ਹੋਏ ਨੇ। ਰੇਸ਼ਮ ਦੀਆਂ ਖੋਪੜੀਆਂ ਤਿਆਰ ਕਰਨੇ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੇ ਇਹਦੇ ਬਾਅਦ ਵਾਲੇ ਸੈਕਟਰੀ ਚ ਰਿਆਸਤਾਂ ਦੇ 4 ਕਿਰਮ ਕਿਸ਼ਿੰਗ ਕੀ ਰਾਸ਼ਟਰੀ ਪੁਰਸਕਾਰ ਹਾਸਲ ਹੋਆ ਗਿਆ। ਰਾਮਬਨ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੀ ਮਰੂਬ ਥਾਰ ਅੱਜ ਤਾਜ਼ਾ ਲਾਸ ਪਸੀਆਂ ਪਾਉਣੇ ਕਾਰਨ ਜੰਮੂ ਸ੍ਰੀਨਗਰ ਰਾਸ਼ਟਰੀ ਜਰਨਲੀ ਸਿੜਕ ਉਪਰੋਤਲੀ 6ਵੇਂ ਰੋਜ਼ ਵੀ ਗੱਡੀਆਂ ਦੀ ਆਵਾਜਾਈ ਲਈ ਬੰਦ ਹੈ ਤੇ 73ਵੀਂ ਰਾਸ਼ਟਰੀ ਫੁੱਟਬਾਲ ਪ੍ਰਤੀਯੋਗਤਾ ਸੰਤੋਸ਼ ਟਰਾਫੀ ਦੇ ਪਹਿਲੇ ਮੈਚ ਅੱਜ ਕਟਰਾ ਚ ਮੇਜ਼ਬਾਨ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਦਾ ਮੁਕਾਬਲਾ ਉਤਰਾਖੰਡ ਕੰਨੇ ਹੋਗ। ਖਬਰਾਂ ਦੀ ਤਫਸੀਲ ਕੰਨੇ ਵਿਜੇ ਬਜਾਜ। ਪ੍ਰਧਾਨਮੰਤਰੀ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਹੋਰ ਅੱਜ ਗ੍ਰੇਟਰ ਨੋਇਡਾ ਚ 13ਵੇਂ ਅੰਤਰਰਾਸ਼ਟਰੀ ਤੇਲ ਤੇ ਗੈਸ ਸੰਮੇਲਨ ਪੈਟਰੋਟੈਕ 2019 ਦਾ ਵਿਧੀਵਤ ਉਦਘਾਟਨ ਕਰਨਗੇ। 3 ਦਿਨਾਂ ਦਾ ਇਹ ਕਾਰਜਕ੍ਰਮ ਕੱਲ ਇੰਡੀਆ ਐਕਸਪੋ ਮਾਰਟ ਚ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਹੈ। ਇਸ ਸੰਮੇਲਨ ਦਾ ਵਿਸ਼ੇ ਸਾਰ ਹੈ ਨਵੀਆਂ ਕਾਢੇ ਤੇ ਸਾਥ ਸਹਿਯੋਗ ਦੇ ਰਾਹੀਂ ਊਰਜਾ ਲਈ ਨਵੀਂ ਦੁਨੀਆ ਕੀ ਆਕਾਰ ਦੇਣਾ। ਪਿਆਲ ਮੁਲਕਾਂ ਦੇ 95 ਊਰਜਾ ਮੰਤਰੀ ਇਸ ਸੰਮੇਲਨ ਚ ਹਿੱਸਾ ਲੈ ਰਹੇ ਨੇ। ਇਸ ਸੰਮੇਲਨ ਦੌਰਾਨ ਬਾਜ਼ਾਰ ਤੇ ਰਾਜ ਪੂੰਜੀ ਲਾਉਣ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਅਨੁਕੂਲ ਹਾਲੀਆ ਕੰਮਾਂ ਬਾਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਵੀ ਸਾਂਝਾ ਕੀਤਾ ਜਾਏਗਾ। ਤਕਰੀਬਨ 70 ਮੁਲਕਾਂ ਥਮਾਂ 86 ਪ੍ਰਮੁੱਖ ਵਕਤਾ ਤੇ 7000 ਸ਼ਾਮ ਤੇ ਡੈਲੀਗੇਟ ਇਸ ਸੰਮੇਲਨ ਚ ਹਿੱਸਾ ਲੈ ਰਹੇ ਨੇ। ਸ੍ਰੀਨਗਰ ਦੇ ਲਾਲ ਚੌਕ ਚ ਕੱਲ ਸੰਝਾ ਆਤੰਕਵਾਦੀਆਂ ਆਸਿਆ ਕੀਤੇ ਗਏ ਇਕ ਗ੍ਰਨੇਡ ਹਮਲੇ ਚ 4 ਪੁਲਿਸ ਕਰਮੀ ਤੇ CRPF ਦੇ 3 ਜਵਾਨ ਤੇ 2 ਨਾਗਰਿਕ ਘਾਇਲ ਹੋਏ ਨੇ। ਰਕਸ਼ਾ ਸੂਤਰੇ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੱਤੀ ਹੈ ਜੀ ਆਤੰਕਵਾਦੀਆਂ ਕੱਲ ਸੰਝਾ ਸੁਰੱਖਿਆ ਬਲਾਂ ਦੇ ਇਕ ਦਸਤੇ ਪਰ ਗ੍ਰਨੇਡ ਸੁੱਟਿਆ। ਇਹਦੇ ਬਾਅਦ ਆਤੰਕਵਾਦੀਆਂ ਕੀ ਫਗੜਨ ਲਈ ਅਭਿਆਨ ਚਲਾਇਆ ਗਿਆ। ਆਤੰਕਵਾਦੀ ਸੰਗਠਨ ਜੈਸ਼ੇ ਮੁਹੰਮਦ ਨੇ ਇਸ ਹਮਲੇ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਲੈਤੀ ਹੈ। ਕੇਂਦਰੀ ਕੱਪੜਾ ਮੰਤਰੀ ਸਮ੍ਰਿਤੀ ਜ਼ੁਬੀਨ ਇਰਾਨੀ ਹੋਰੇ ਰਿਆਸਤ ਜੰਮੂ ਕਸ਼ਮੀਰ ਚ ਰੇਸ਼ਮ ਦੇ ਕੀੜੇ ਪਾਲਣ ਵਾਲੇ 3 ਜਣੇ ਤੇ ਰੇਸ਼ਮ ਦੀਆਂ ਖੁਪਟੀਆਂ ਚਾ ਧਾਗਾ ਤਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਇਕ ਜਣੇ ਦੀ ਸ਼ਾਨਦਾਰ ਕਾਰਕਰਦਗੀ ਲਈ ਰਾਸ਼ਟਰੀ ਪੁਰਸਕਾਰ ਭੇਂਟ ਕੀਤੇ ਨੇ। ਰਿਆਸਤ ਦੇ ਨੇ ਵਸਨੀਕਾਂ ਕੀ ਇਹ ਪੁਰਸਕਾਰ ਰੇਸ਼ਮ ਦੀਆਂ ਖੁਪਟੀਆਂ ਤਿਆਰ ਕਰਨ ਸ਼ਾ ਪਹਿਲੇ ਤੇ ਬਾਅਦ ਵਾਲੇ ਸੈਕਟਰੀ ਚ ਸ਼ਾਨਦਾਰ ਕਾਰਕਰਦਗੀ ਲਈ ਹਾਸਲ ਹੋਏ ਨੇ। ਕੇਂਦਰੀ ਮੰਤਰੀ ਹੋਰੇ ਇਹ ਪੁਰਸਕਾਰ ਕੱਲ ਨਵੀਂ ਦਿੱਲੀ ਚ ਲੁਆਏ ਗਏ ਇਕ ਸਮਾਰੋਹ ਦੌਰਾਨ ਭੇਂਟ ਕੀਤੇ। ਵਿਦੇਸ਼ ਮੰਤਰੀ ਸੁਸ਼ਮਾ ਸਵਰਾਜ ਹੋਰ ਵੀ ਇਸ ਮੌਕੇ ਉਥੇ ਮੌਜੂਦ ਸੀਆਂ। ਪੁਰਸਕਾਰ ਹਾਸਲ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਚ ਉੜੀ ਬਾਰਾਮੁਲਾ ਦੇ ਵਸਨੀਕ ਰਾਜ ਮੁਹੰਮਦ ਚੀਚੀ, ਅਨੰਤਨਾਗ ਦੀ ਵਸਨੀਕ ਰਸ਼ੀਦਾ ਬਾਨੋ, ਠੰਡਾ ਪਾਣੀ ਰਜੌਰੀ ਦੇ ਵਸਨੀਕ ਰਤਨ ਲਾਲ ਤੇ ਰੇਸ਼ਮ ਦੀਆਂ ਖੁਪਟੀਆਂ ਚਾ ਧਾਗਾ ਤਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਸੈਕਟਰ ਚ ਸ੍ਰੀਨਗਰ ਦੇ ਵਸਨੀਕ ਮਾਜਿਦ ਹਯਾਤ ਬਵਨਗੀ ਯੁਵਾ ਉਦਮੀ ਦਾ ਪੁਰਸਕਾਰ ਹਾਸਲ ਹੋਇਆ। ਰੇਸ਼ਮ ਦੇ ਕੀੜੇ ਪਾਲਣ ਵਾਲੇ ਰਿਆਸਤ ਦੇ 3 ਕਿਰਮਕਸ਼ਾਂ ਗੀ ਇਹ ਸਨਮਾਨ ਦੇਸਾਂ ਦੇ ਦੂਰ ਦਰੱਡੇ ਇਲਾਕਿਆਂ ਚ ਰਹਿਣ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਬੜਾ ਮਤਾ ਉਤਪਾਦਨ ਹਾਸਲ ਕਰਨ ਵਾਲੀ ਸ਼੍ਰੇਣੀ ਤਹਿਤ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਇਸੇ ਚਾਲੀ ਕਰਨੇ ਰੇਸ਼ਮ ਦੀਆਂ ਖੁਪੜੀਆਂ ਤਿਆਰ ਕਰਨ ਦੇ ਬਾਅਦ ਵਾਲੇ ਸੈਕਟਰ ਚ ਯੁਵਾ ਉਦਮੀ ਮਾਜਿਦ ਹਯਾਤ ਕੀ ਸ਼ਾਨਦਾਰ ਗਤੀਵਿਧੀਆਂ ਤੇ ਆਟੋਮੈਟਿਕ ਰੀਲਿੰਗ ਮਸ਼ੀਨੇ ਦੇ ਰਾਹੀਂ ਰੇਸ਼ਮ ਦੇ ਧਾਗੇ ਦੀ ਪੈਦਾਵਾਰ ਵਧਾਉਣ ਵਾਸਤੇ ਇਸ ਰਾਸ਼ਟਰੀ ਪੁਰਸਕਾਰ ਕਰਨੇ ਸਨਮਾਨਿਤ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਗਵਰਨਰ ਸਤਿਪਾਲ ਮਲਿਕ ਹੋਰੇ ਨੌਜਵਾਨਾਂ ਨੂੰ ਮਿਆਰੀ ਸਿੱਖਿਆ ਦਿੱਤੇ ਜਾਣੇ ਪਰ ਜ਼ੋਰ ਭਰਿਆ ਤਾਂ ਜੇ ਉਹ ਜੀਵਨਾਂ 'ਚ ਆਪਣੀ ਪਸੰਦ ਦਾ ਕੰਮ ਰੋਜ਼ਗਾਰ ਹਾਸਲ ਕਰਨ ਦੇ ਕੰਨੋ ਕੰਨੀ ਰਾਸ਼ਟਰ ਨਿਰਮਾਣ 'ਚ ਅਸਰਦਾਰ ਯੋਗਦਾਨ ਦੇ ਸਕਣ। ਗਵਰਨਰ ਹੋਰੇ ਆਖਿਆ ਜੇ ਤਾਲੀਮ ਨੌਜਵਾਨਾਂ ਦੇ ਪੂਰੇ ਪ੍ਰਾਂਤੀ ਵਿਕਾਸ ਦੀ ਕੁੰਜੀ ਹੈ ਤੇ ਇਹ ਸਾਡੀ ਸਭਨੇ ਦੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਬਣਦੀ ਹੈ ਜੇ ਉਹਨੇਗੀ ਮਿਆਰੀ ਸਿੱਖਿਆ ਉਪਲਬਧ ਕਰਵਾਚੈ ਜਿਹਦੇ 'ਚ ਉਹਨੇਗੀ ਪੜ੍ਹਾਈ ਦੇ ਕੰਨੋ ਕੰਨੀ ਹੋਰ ਦੂਈਆਂ ਗਤੀਵਿਧੀਆਂ 'ਚ ਸ਼ਾਮਲ ਹੋਣ ਦਾ ਵੀ ਸੁੱਧਾ ਮੌਕਾ ਹਾਸਲ ਹੋ ਸਕੇ। ਗਵਰਨਰ ਮਲਿਕ ਹੋਰ ਕੱਲ ਕਟੜਾ ਦੇ ਸ੍ਰੀ ਮਾਤਾ ਵੈਸ਼ਨੋ ਦੇਵੀ ਅਧਿਆਤਮਿਕ ਵਿਕਾਸ ਕੇਂਦਰ 'ਚ ਲੁਆਏ ਗਏ ਇੱਕ ਸਮਾਰੋਹ ਦੌਰਾਨ ਬੋਲਾ ਰਹੇ ਹੇ। ਕੇਂਦਰੀ ਇਸਪਾਤ ਮੰਤਰੀ ਬਿਰਿੰਦਰ ਸਿੰਘ, ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਹੁੰਦੇ ਦਫ਼ਤਰਾਂ 'ਚ ਰਾਜ ਮੰਤਰੀ ਡਾ. ਜਤਿੰਦਰ ਸਿੰਘ, MLC ਵਿਕਰਮ ਰੰਧਾਵਾ ਤੇ ਵੱਖ ਵੱਖ ਮਹਿਕਮੇ ਦੇ ਵੱਡੇ ਅਫਸਰ, ਰਸੂਖਦਾਰ ਸ਼ਹਿਰੀ ਤੇ ਹੋਰ ਕਈ ਹਸਤੀਆਂ ਵੀ ਇਸ ਮੌਕੇ ਉੱਥੇ ਮੌਜੂਦ ਸੀਆਂ। ਗਵਰਨਰ ਹੁੰਦੇ ਸਲਾਹਕਾਰ ਕੇ ਸਕੰਦਨ ਹੋਰੇ ਰਿਆਸਤਾਂ 'ਚ ਗੱਡੀਆਂ ਦੀ ਆਵਾਜਾਈ ਦੀ ਸਥਿਤੀ 'ਚ ਸੁਧਾਰ ਆਣਨੇ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਟਰਾਂਸਪੋਰਟ ਵਿਵਸਥਾ ਤੇ ਢਾਂਚੇ ਦੀ ਮਤਾ ਨਿੱਗਰ ਬਣਾਏ ਜਾਣੇ ਉੱਪਰ ਜ਼ੋਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਉਨੇ ਆਖਿਆ ਜੇ ਸੜਕੇ ਪਰ ਗੱਡੀਆਂ ਤੇ ਰਸ਼ ਕੀ ਘੱਟ ਕਰਨ ਲਈ ਸਾਰਵਜਨਿਕ ਟਰਾਂਸਪੋਰਟ ਦੇ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀ ਬੜਾਵਾ ਦਿੱਤਾ ਜਾਣਾ ਲੋੜਚਦਾ। 3ਵੇਂ ਰਾਸ਼ਟਰੀ ਸੜਕ ਸੁਰੱਖਿਆ ਹਫ਼ਤੇ ਦੇ ਸਮਾਪਨ ਸਮਾਰੋਹ ਕੀ ਸੰਬੋਧਿਤ ਕਰਦੇ ਹੋਏ ਉਨੇ ਸੜਕ ਸੁਰੱਖਿਆ ਕੀ ਯਕੀਨੀ ਬਣਾਉਣ ਲਈ ਓਕੜੀ ਥਾਰੇ ਦੀ ਪਛਾਣ ਤੇ ਅਧਿਐਨ ਕਰਨ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਪਰ ਜ਼ੋਰ ਦਿੱਤਾ ਜਿੱਥੇ ਸੜਕ ਹਾਦਸੇ ਦੀ ਸ਼ੰਕਾ ਮਤੀ ਬਣੀ ਦੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਤਾਂ ਜੇ ਉੱਥੇ ਮਤੀ ਅਹਿਤਿਆਤ ਵਰਤੀ ਜਾ ਤੇ ਬਿਹਤਰ ਡਾਕਟਰੀ ਸੇਵਾ ਵੀ ਉਪਲਬਧ ਰੱਖੀਆਂ ਜਾਣ। ਉਨੇ ਸੜਕ ਸੁਰੱਖਿਆ ਦੇ ਕੰਨੋ ਕੰਨੀ ਜੀਵਨ ਰੱਖਿਆ ਪਰ ਵੀ ਟਕੋਦੇ ਤੌਰ ਪਰ ਧਿਆਨ ਦੇਣੇ ਪਰ ਜ਼ੋਰ ਦਿੱਤਾ। ਅਸਰਦਾਰ ਸਾਰਵਜਨਿਕ ਨੀਤੀ ਦੇ ਮਹੱਤਵ ਪਰ ਲੋਅ ਪਾਉਂਦੇ ਹੋਏ ਸਲਾਹਕਾਰ ਹੋਰੇ ਆਖਿਆ ਜੇ ਇੱਤ ਭੇਠਾ ਮਤਾ ਕਿਸ਼ ਕੀਤਾ ਗਿਆ ਪਰ ਅਜੇ ਵੀ ਮਤਾ ਕਿਸ਼ ਕੀਤਾ ਜਾਣਾ ਲੋੜਚਦਾ ਜਿਆਂ ਜੇ ਸੜਕਾਂ ਦੀ ਬਣਾਵਟ, ਡਿਜ਼ਾਈਨ, ਅਸਰਦਾਰ ਟ੍ਰੈਫਿਕ ਨੀਤੀ ਤਿਆਰ ਕਰਨਾ ਤੇ ਸੜਕ ਸੁਰੱਖਿਆ ਤੇ ਟ੍ਰੈਫਿਕ ਨਿਯਮਾਂ ਦੀ ਖਿਲਾਫਵਰਜ਼ੀ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਕੰਨੇ ਸਖ਼ਤੀ ਕੰਨੇ ਪੇਸ਼ ਆਉਣਾ। ਜੰਮੂ ਮਹੋਤਸਵ 2019 ਦੇ ਹਿੱਸੇ ਦੇ ਤੌਰ ਪਰ ਜੰਮੂ ਖਿੱਤੇ 'ਚ ਕਈ ਸਾਰੇ ਪ੍ਰੋਗਰਾਮਾਂ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਮਾਨਸਰ, ਚਿੱਚੀ ਮਾਤਾ, ਸੁਚੇਤਗੜ੍ਹ, ਬਾਗੇ ਬਹੁ, ਮੁਬਾਰਕ ਮੰਡੀ, ਯਾਤਰੀ ਨਿਵਾਸ ਜੰਮੂ ਵਾਲੇ ਮੈਦਾਨ ਤੇ ਕਟੜਾ ਬੱਸ ਅੱਡੇ ਪਰ ਕਰਵਾਏ ਗਏ ਇਨ੍ਹਾਂ ਕਾਰਜਕ੍ਰਮਾਂ 'ਚ ਮੁਕਾਮੀ ਕਲਾਕਾਰਾਂ ਸ਼ਾਨਦਾਰ ਪ੍ਰਸਤੁਤੀਆਂ ਦੇਈਏ ਦਰਸ਼ਕਾਂ ਦਾ ਮਨ ਪਰਚਾਈ ਲੈਤਾ। ਵੀਰ ਮਾਰਗ ਮਾਰਕੀਟ 'ਚ ਬੇਟੀ ਬਚਾਓ ਬੇਟੀ ਪੜ੍ਹਾਓ ਵਾਲੇ ਵਿਸ਼ੇ ਪਰ ਇੱਕ ਨੁੱਕੜ ਨਾਟਕ ਦਾ ਆਯੋਜਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਇਸ ਨਾਟਕ ਦੀ ਦੇਖਣ ਵਾਲਿਆਂ 'ਚ ਸੈਲਾਨੀ ਵੀ ਸ਼ਾਮਲ ਹੋਏ।
जम्मू महोत्सव दे सेदे तौरा पर सरहदी सैलसफा गी बढ़ावा देने लेई सुचेतगढ़ आली सरहदी चौकी कशा भी सांस्कृतिक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गया। इस मौके उत्थे खाने पीने आलियां चीजें, दस्तकारियें, हत्थखड्डियें, फुल्लें दी काश्त, बागवानी ते होरने सरबंधत मैह्कमे आसेआ पंडाल बी लाए गेदे हे। लोकें गी साफ सफाई बारे प्रेरित करने गितै इस मौके उत्थे स्वच्छ भारत अभियान उप्पर इक लघु नाटिका दा आयोजन भी कीता गेआ। होरने रियासतें थमां आए दे सैलानियें भी इस मौके मुकामी संगीत दियें धुनें दा नंद लैता। एह् खबरां तुस रेडियो कश्मीर जम्मू परा सुना दे ओ ते हुन बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली सिड़क अज्ज उपरोतली छेमें रोज बी गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। अधिकारियें दा आखना ऐ जे इस समस्या होर बद्दी जा करदी ऐ की जे रामबन सैक्टर दे मरोग इलाके च ताजा पस्सियां पेईयां न। इस बेल्ले दी ताजा जानकारी देआरदे न साढ़े जिला संवाददाता। मरोह की जगह सड़क पर 150 मीटर पिसी गिर आई है, जिसको हटाने के लिए कल से 4 मशीनों और मजदूर को काम पर लगाया गया है। ट्रैफिक के इंस्पेक्टर जनरल आलोक कुमार ने बताया कि राजमार्ग से पूरी तरह पिसियों और पत्थरों को हटाने के बाद ही यातायात चलाने का फैसला किया जाएगा। उन्होंने यात्रियों से कहा कि वो ट्रैफिक कंट्रोल रूम जम्मू, श्रीनगर और रामबन के साथ संपर्क करे और सड़क की ताजा जानकारी हासिल करे। राजमार्ग आज छठे दिन भी यातायात के लिए बंद है। तुआई मौसम विभाग की पेशगोई मुताबक 13 फरवरी कोला लेइयै रियासता च त्रों दिनें तोड़ी बरखा ते बर्फबारी होने दी मेद ऐ। गवर्नर हुंदे सलाहकार खुर्शीद अहमद गनेई होरें जम्मू ते कश्मीर प्रांतै च अन्न दाने, घरेलू रसोई गैस, मिट्टी दे तेल ते होर दुइयें जरूरी चीजें बस्तें दी सुद्दी मात्रा च दस्तयाबी गी यकीनी बनाने दा निर्देश दित्ता ऐ। टकोह्दा करियै बर्फबारी आले इलाकें च सलाहकार होरें डिवीजनल कमिशनरें गी निर्देश दित्ता ऐ जे दौनें प्रांतें दे दूर दरेडे प्हाड़ी ते बर्फबारी आले इलाकें च जरूरी चीजें बस्तें दा सुद्दा भंडार रक्खेआ जा तां जे खराब मौसम दे बाद बी लोकें गी कोई दिक्कत परेशानी पेश नेईं आवै। डोडा जिले च हाल च होई दी भारी बरखा ते बर्फबारी ते अगले किश दिनें दौरान मौसम दे खराब बने दे रौह्ने दी पेशगोई दे मद्देनज़र टेरिटोरियल आर्मी दी 169 इन्फेंट्री बटालियन डोगरा ने कल यानी 12 फरवरी थमां 20 फरवरी तगर डोडा दे खेड स्टेडियम च होने आली भर्थी रैली गी रद्द करी दित्ता ऐ। भर्थी रैली बारे नमियें तरीकें ते प्रोग्राम दी घोषणा मगरा कीती जाग। हालिया बर्फबारी करी उधमपुर जिले च स्याऊ ते होरने फलदार बूटें गी मता नुकसान पुज्जा ऐ। साढ़े जिला संवाददाता ने जानकारी दित्ती ऐ जे एह्दे करी इस बरे फलें दे झाड़ उप्पर माड़ा असर पेई सकदा ऐ ते शैंका ऐ जे फलें दी मता घट्ट फल लगंगन। जिनें इलाकें च एह् फल उगाए जंदे न उंदे च चनैनी, डुड्डू, लाटी, बसंतगढ़ ते पंचैरी तसीलां शामल न, जित्थे एकती मती बरखा पेई ऐ ते बर्फबारी बी होई ऐ। साढ़े संवाददाता ने इस बारे जिले दे मुक्ख बागवानी अफसर ब्रिज वल्लभ गुप्ता हुंदे नाल गल्ल कीती। लगभग 10-15% टोटल जेहड़ी अपरूटिंग खासकर एप्पल प्लांट हुई है और 30-25% पार्शली डैमेज होया, जिसे जिंदियां ब्रांचिज वगैरह स्लाइस हुई हैं। एह्दे कन्नै ओवरऑल जेहड़ा मेजर डैमेज 10-15% अपरूटिंग बूटें हुई है। बर्फबारी कन्नै उन्हें बूटें ही नुकसान पुज्जा जेहड़े बड़े बूटे हे, जिंदी कैनोपी मैनिंग नहीं हुई। छोटे बूटे साल दे, दो साल दे या तीन साल दे, उन्हें कोई नुकसान नहीं होया। ध्यानजोग है जे उधमपुर जिले च हर बरे 2,500 मीट्रिक टन स्याऊ ते 9,800 मीट्रिक टन खरोटें दा उत्पादन होंदा ऐ। रियासी जिले दे कटड़ा कस्बे च अज्ज संतोष ट्रॉफी उत्तरी जोन दे क्वालीफाइंग राउंड च मेजबान जम्मू कश्मीर दा मुकाबला उत्तराखंड कन्नै होग। 73वीं राष्ट्रीय फुटबाल प्रतियोगिता दा एह पहला मैच होग। इस बारे जानकारी देआरदे न साढ़े जिला संवाददाता। अज्जे तो मैं कटरा दे श्राइन बोर्ड स्पोर्ट्स स्टेडियम च 73वीं राष्ट्रीय फुटबाल प्रतियोगिता संतोष ट्रॉफी की शुरुआत हुआ करती है। यह प्रतियोगिता 16 फरवरी तोड़ी चलनी है, जिदे च उत्तर भारत दियां उत्तराखंड, उत्तर प्रदेश, चंडीगढ़, दिल्ली, हरियाणा, हिमाचल प्रदेश समेत जम्मू कश्मीर की टीम इस प्रतियोगिता च हिस्सा लै करती है। प्रतियोगिता च कुल 200 गुलामां ते खिलाड़ी हिस्सा लै करदे हैं। अज्ज पहले दिन के मुकाबले च जम्मू कश्मीर की टीम का मुकाबला उत्तराखंड कन्नै ते दुपहरी मगरा चंडीगढ़ का मुकाबला दिल्ली कन्नै होग। कटरा थमां रविंदर ठाकुर। दुए जम्मू महोत्सव गोल्फ कप 2019 दा कल जम्मू तवी गोल्फ कोर्स च सरिस्ता कीता गया, जेदा उद्घाटन गवर्नर हुंदे सलाहकार खुर्शीद अहमद गनेई होरें कीता। इस कार्यक्रम दा सरिस्ता सैलसफा निदेशालय जम्मू पासेआ जम्मू तवी गोल्फ कोर्स दे सहयोग कन्नै कीता गेदा हा, जेदा मकसद जम्मू च गोल्फ गी बढ़ावा देना ते कन्नै लोकें च नरोई सेहत बारे जागरूकता पैदा करना हा। गोल्फ कोर्स दे सचिव मुजब रियासत भरै थमां गोल्फ दे कुल 96 खडारियें इस आयोजन च हिस्सा लैता। सैलसफा मैह्कमे दे डायरेक्टर होरें इस मौके जेतू खडारियें च इनाम भी बंडे। ते हुन खीरै च खास खबरां परतियै। प्रधानमंत्री नरेन्द्र मोदी होर अज्ज 13वें अंतर्राष्ट्रीय तेल ते गैस सम्मेलन पैट्रोटेक 2019 दा विधिवत उद्घाटन करङन।
आतंकवादिएं आसेआ श्रीनगर दे लाल चौक च कीते गेदे ग्रनेड हमले च पुलसा दे चार जवान, सीआरपीएफ दे त्रै जवान ते दौं आम बसनीक घायल होई गे न। रेशम दियां खुपटियां तैयार करने शा पैहले ते बाद आह्ले सैक्टरें च रिआसत दे चौं किरमकशें गी राष्ट्री पुरस्कार हासल होआ ऐ ते रामबन जिले दी मरोग थाह्र ताज़ा लास पस्सियां पौने कारण जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली सिड़क अज्ज उपरोतली छेमें रोज़ भी गड्डियें दी आओजाई लेई बंद ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।